आप देख रहे हैं मीठा बोल बड़ा अनमोल। सब्सक्राइब करने के लिए लाल बटन दबाएं। अरे लाले लाले बाड़े मई के अरे लाले बारे मंदिर की लाले बाड़े अरे मई के सब जाओ हर लाले लाले बाड़े मई के अरे लाले बारे मंदिर की लाले बाड़े अरे मई की सब जाओ हर लाले लाले बाड़े मई के अरे लाले बारे ध्वजा की लाले बाड़े अरे मई के साजल कारा लाले लाले बाड़े मई के अरे साजल कारा की लाले बाड़े अरे मई के लाले बारे चुनारिया लाले लाले बाड़े मई के अरे लाले बारे चुनारिया की लाले बाड़े अरे मई के लाले बारे चूरिया लाले लाले बाड़े मई के अरे लाले बारे चुनारिया की लाले बाड़े अरे मई के लाले बारे चूरिया लाले लाले बाड़े मई के अरे लाले बारे चूरिया की लाले बाड़े अरे मई के सिंदूरा सोहागा लाले लाले बाड़े मई के अरे सिंदूरा सोहागा की लाले बाड़े अरे मई के उड़ाना खटोल लाले लाले बाड़े मई के अरे उड़ाना खटोला की लाले बाड़े अरे मई के साथ फूलहार लाले लाले बाड़े मई के अरे साथ फूलहार की लाले बाड़े अरे मई के लाले बारे फूदे लाले लाले बाड़े मई के अरे लाले बारे फूदे ना की लाले बाड़े अरे मई के उड़ाना खट अनमोल के चैनल की तरफ से बोला तनी भैया हमारे चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, शेयर करी, लाइक करी और नमस्कार भैया। जितना आगे बढ़े फिर सब बढ़ाए फिर सबके मन से हमने जाने चली हाँ जो त्रुटि हो सब बताए। हाँ नमस्कार भैया।